अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया गज़ाल आबदो। मां यहाँ बिशारत सुमरो हलंदासीं हेडलाइन तरफ़। वज़ीर आज़म पारां मचसाने जे मुतासिरनि खे जल्द कोयटा अचण जी ख़ातिरी, शहीदनि जी तदफ़ीन करण जी गुज़ारिश। इमरान ख़ान जो चवणु आहे त ॾुख जी घड़ी में हज़ारा बिरादरी सां बराबरि जो शरीक आहियां, तमामु जल्द शहीदनि जे वारसनि सां ताज़ियत कंदुसि। मुस्तक़बिल में अहिड़ा हमला रोकण लाइ क़दम खणी रहिया आहियूं। मचसाने खिलाफ हज़ारा बिरादरी जो कोयटा में लगल धरणो चौथे ॾींहुं बि जारी। पोरियतनि जे वारसनि ऐं हुकूमती टीम में ॻाल्हियूं हिकु भेरो ॿीहर नाकाम। मुज़ाहिरीन जो वज़ीर आज़म जे अचण ताईं धरणो ख़त्म करण खां इनकार। MWM अॻवाननि जो चवणु आहे त इमरान ख़ान खे पंहिंजो सरबराह सम्झी घुराए रहिया आहियूं। वज़ीर आज़म जे हिते अचण सां संदसि शान में घटिताई न पर इज़ाफ़ो थींदो। मच वाक़े ख़िलाफ़ इस्लामाबाद जे डी चौक समेत मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाज ऐं धरणा जारी। कराची जे मुख़्तलिफ़ हंधनि ते पिणु धरणा। MA जिन्ना रोड, नुमाइश चौरंगी, अब्बास टाउन, कामरान चौरंगी, गुलिस्तान जोहर, यूनिवर्सिटी रोड, मलीर ऐं ड्रिग रोड समेत ॿियनि इलाइक़नि में बि धरणनि सबबि ट्रैफ़िक जो निज़ाम सख़्तु मुतासिर। बलूचिस्तान जे वॾे वज़ीर जाम कमाल चयो आहे त मच वाक़ियो तमामु वॾो सानियो आहे। सभु ॾुखोयल आहियूं, धरणे वारनि सां ॻाल्हियूं कई वेंदियूं, पुरअमन माहौल बणाइण जी कोशिशि कंदासीं। पाकिस्तान जा दुश्मन ॾफेड़ पैदा करण लाइ वाक़िया करे रहिया आहिनि। वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी जो चवणु आहे त मुल्क दुश्मन दहशतगर्दी पखिड़े रहिया आहिनि। वज़ीर आज़म सां ॻाल्हि थी आहे, उहो उते ईंदो। सुप्रीम कोर्ट नेब जी कारकर्दगीअ ते बेइतमादी ज़ाहिर करे छॾी। जस्टिस मोहम्मद अली मज़ाहिर नक़वी रिमार्क्स ॾिना आहिनि त नेब मुल्क सां छा करे रहियो आहे। कमु नेब कंदो आहे, भोगणो सुप्रीम कोर्ट खे पवे थो। नेब खे मर्ज़ी हलाइणी आहे त सेक्शन 9 में तरमीम करे, पोइ जीअं वणेसि तीअं करे। सिंध काबीना सक्सेशन सर्टिफिकेट बिल 2020 मंज़ूर करे वरितो। हाणे फौती शख़्स जा पोयर सर्टिफिकेट लाइ अदालत बदिरां नादरा सां राब्तो करे सघंदा। काबीना मोटर व्हीकल ऑर्डिनेंस में तरमीम जी मंज़ूरी ॾेई छॾी। व्हीकल इंस्पेक्टर खे गाॾियुनि में लॻल CNG किट्स जे मुआयने जी इजाज़त हूंदी। ट्रांसपोर्ट खाते खे तरमीम जो ड्राफ्ट काबीना में पेश करण जी हिदायत। ऐं सिंध काबीना हाई कोर्ट जे फ़ैसिले तहत हेडमास्टरनि जो कॉन्ट्रैक्ट ख़त्म न करण जो फ़ैसिलो करे वरितो। हेडमास्टरनि जे सिलेक्शन वारो मामिलो सिंध पब्लिक सर्विस कमीशन हवाले। काबीना इजलास में चयो वियो आहे त SP SCG जे सिलेक्शन ताईं हेडमास्टर कॉन्ट्रैक्ट ते कमु जारी रखंदा।